गोंया सयत महाराष्ट्रातूय कलाकार वाट पळयतात तो गोवा मराठी फिल्म फेस्टिवल 16, 17 आनी 18 जून असो 3 दीस पणजे जातलो। प्रत्येक वर्सा प्रमाण हे वर्सा हे फेस्टिवलांत कितलेशाच मराठी सिनेमांचे प्रिमियर जातले। हे फिल्म फेस्टिवलांत हृदयांतर, कासव, दशक्रिया, सायकल, सचिन अ बिलियन ड्रीम्स अशा एकार एक दर्जेदार फिल्मांचे स्क्रीनिंग जातले। ह्या वर्साची जर तुम्ही फिल्मां पळयली तर आतापर्यंत फक्त 3 रिलीज जाल्ली फिल्मां, 2 रिलीज जाल्या फिल्मां। एक व्हेंटिलेटर साधारण जुने, आता आमकां 6 महिने सुद्धा जाले म्हणटकूच जुने दिसता फिल्म। गेल्याच आठवड्याक ची वत ची सौका हे दुसरे रिलीज जाल्ले फिल्म आणि ह्या फाल्यां सचिन बिलियन ड्रीम हे रिलीज जाता। ही 3 जर सिनेमा सोडले जाल्यार बाकीची सगळी फिल्मां अजून म्हणजे न रिलीज जाल्ली अशी फ्रेश कोणी पळोवंक ना। म्हणजे वेगवेगळ्या फेस्टिवलांनी ही फिल्मां जाल्या, जशी कासव, दशक्रिया, सायकल, डॉक्टर रखमाबाई, टेक केअर गुड नाईट ही फिल्मां फिल्म फेस्टिवलांनी रिलीज जाल्या, पण ती साधारण म्हणजे सगळ्या प्रेक्षकांनी पळोवंक ना। आता गोंयान हालीं नॅशनल फिल्म फेस्टिवलाक जी अवॉर्ड मेळ्ळा ती फिल्मां दाखयता, त्या निमतान थोड्याशा प्रेक्षकांनी कासव, दशक्रिया, व्हेंटिलेटर ही फिल्मां पळोवपाची तांकां संदी मेळ्ळ्या। ह्या वर्साचे आमचे टायटल स्पॉन्सर आसात सारस्वत बँक, सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक आणि सहप्रायोजक आसात जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स आणि बाकीचे स्पॉन्सर्स आसात, म्हणजे कला अकादमी आमकां जागो दितात, वायकिंग, फिदाल्गो, क्राउन आणि आमचे मिडिया पार्टनर आसात प्रुडंट आणि सिंधुदुर्ग, ज्यांची म्हणजे प्रुडंटा सारखे जे चॅनल सिंधुदुर्गात चलता, ज्याचो विस्तार बांद्या पासून ते राजापूर पर्यंत जो चॅनल लोक पळयतात ते सिंधुदुर्ग लाईव्ह आणि तसेच 92.7 बिग FM आमचे रेडिओ पार्टनर। प्रिमियर्स आम्ही आता सध्या 3 करतले स्क्रीनिंग, पण आमचे कडेन डिमांड असो आसलो की जवळ 8 प्रिमियर ह्या वेळा असले की आपलो पिक्चर प्रिमियर करचो। प्रिमियर अजून पर्यंत आमकां कॉल येत आसा की महेश मांजरेकराचे 2 पिक्चर आहा, FU आणि फू आणि टेक केअर गुड नाईट म्हणून, तो ते 2 प्रिमियर करपाचे। मागीर पिंपळ, हृदयांतर, संचार आणि अजून 2-3 सो आम्ही आता कन्फर्म केला ऑफिशियली पिंपळ एक केला, संचार एक केला आणि हृदयांतर। परत चीफ गेस्ट 4 जाणां आसा, 4 जाणांक माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस who has confirmed that he is going to come unless something else crops up. मागीर प्रियांका चोप्रा इज देयर, ऋतिक रोशन आणि सचिन तेंडुलकर। सो हे 4 जाणां सगळ्यांनी एक्सेप्ट केला, आता कोण पावता तो पळोवया। आणि आमचे चीफ मिनिस्टर मनोहर पर्रीकर तर आसतलेच एज अ ऑर्गनायझिंग कमिटी हेड। प्रुडंटा खातीर व्हिडिओ जर्नलिस्ट तुकाराम मराठे।